एक सेकंड एक राष्ट्रीय ध्वज को सभा लगे राष्ट्रीय सचिव सलामी में संचालन <laughs> यानी <laughs> <laughs> माननीय राज्यपाल महोदयांना संशोधनाचं वृत्त दिलं आहे यानंतर माननीय राज्यपाल महोदय पथकांचं निरीक्षण करते एक मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्याचा स्थापना देख सोहळा या समारंभाचे आयोजन आहे मनीषा पाटणकर म्हैसकरी अप्पन मुख्य सचिव व मुख्य राज्य शिष्टाचार अधिकारी सामान्य प्रशासन विभाग राज्य महाराष्ट्र राज्य मुंबई रश्मी शुक्ला पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई तसंच डॉक्टर निखिल गुप्ता अपर पोलीस महासंचालक प्रशासन महाराष्ट्र मुंबई

और बहनों संतों और समाज सुधारकों की महाराष्ट्र के पवित्र तो भूमि को नमन करते हुए मैं महाराष्ट्र राज्य दिवस अवसर पर महाराष्ट्र की जनता को हार्दिक शुभकामनाएं देता हूं महाराष्ट्र के निर्माण के लिए अपने प्राणों की अनुखी देने वाले शहीदों को मैं श्रद्धांजलि अर्पित करता हूँ आज अंतर्राष्ट्रीय श्रमिक कामगार दिवस भी है महाराष्ट्र और देश के निर्माण में श्रमिकों का बहुत बड़ा योगदान है इसके लिए मैं उन्हें हार्दिक बधाई देता हूँ उनका अभिनंदन करता हूँ आज के उत्कृष्ट संचालन समारोह में शामिल सभी का मैं अभिनंदन करता हूँ भाइयों और बहनों सामाजिक सुधार को लेकर महाराष्ट्र हमेशा ही पर रहा है यह हमारा सौभाग्य है कि सामाजिक समता शिक्षा महिला सशक्तिकरण और अंधविश्वास उन्मूलन के लिए अपने जीवन को अर्पित करने वाले लक्ष्यवादी नेताओं में बड़ी विरासत महाराष्ट्र को प्राप्त है इस अवसर पर छत्रपति शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराम फुले क्रांति ज्योति सावित्री बाई फुले राज छत्रपति सावर महाराज भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जैसे अनेक महान विभूतियों और समाज सुधारक नेताओं को याद करना औचित्य पूर्ण होगा महाराष्ट्र की विविधता से समूचे भारत का दर्शन होता है हो हो देश में सबसे अधिक साक्षरता दर वाले राज्यों में से महाराष्ट्र का एक राज्य है दुनिया भर के छात्रों शोधकर्ताओं और चिकित्सकों को आकर्षित करने वाले कुछ गुणवत्ता वाले विश्वविद्यालय और व्यवसायिक पाठ्यक्रमों की शैक्षणिक संस्थाएं हमारे राज्य में है महाराष्ट्र में एक समृद्ध परंपरा और सांस्कृतिक है हमारा राज्य अपने शानदार समुद्र तटों पर्वत तत श्रृंखलाओं जंगलों नदी घाटियों और पठारों की विस्तृत श्रृंखला के कारण प्राकृतिक सुंदरता से समृद्ध है ताडोबा मेलघाट के जैसे अभ्यारण भी हमारे राज्य में है जो जैव विविधता के से समृद्ध है इसलिए महाराष्ट्र देश और विदेश से पर्यटकों को आकर्षित करने वाले सबसे लोकप्रिय स्थलों में से एक बन गया है महाराष्ट्र की भौगोलिक स्थिति औद्योगिक विकास के लिए अनुकूल अंतर्गत एवं विदेशी निवेश के लिए महाराष्ट्र हमेशा से ही निवेशकों के आकर्षण का केंद्र है हमारा राज्य देश की आर्थिक शक्ति का केंद्र है, और महाराष्ट्र ने हमेशा देश के ढांचागत विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाई है कृषि औद्योगिक उत्पाद व्यापार और संचार क्षेत्रों के मामले में भी देश के अगले राज्यों में से एक महाराष्ट्र राज्य है महाराष्ट्र के विकास में मुंबई का बहुत बड़ा योगदान रहा है यहाँ पर अधिकांश बैंकों उद्योग समूहों और वित्तीय संस्थानों के मुख्यालय है भारत का सबसे बड़ा शेयर बाजार और विश्व प्रसिद्ध फिल्म सिटी इसी शहर में है मुंबई या भारत के महत्वपूर्णों में से एक है यहाँ से बड़ी मात्रा में विदेशी व्यापार होता है औद्योगिक वित्तीय और सेवा क्षेत्रों का यह एक महत्वपूर्ण केंद्र है इसके साथ ही पुणे नागपुर कोलापुर, नासिक छत्रपति संभाजी नगर सोलापुर आदि शहर भी विभिन्न क्षेत्रों में शक्ति केंद्र है साइबर सुरक्षा का क्रियान्वयन करने और नागरिकों एवं व्यवसायों को सुरक्षित तो साइबर सेवाएं प्रदान करने में महाराष्ट्र सबसे आगे है उद्यमशील प्रगतिशील व्यवहारिक एवं कड़े परिश्रम करने वाले नागरिक हमारे राज्य की सबसे बड़ी ताकत है संसदीय लोकतंत्र में नियमित रूप से होने वाले चुनाव लोकतंत्र का उत्सव होता है लोकतंत्र को बनाए रखने और मजबूत करने के लिए नागरिकों की भागीदारी महत्वपूर्ण होती है देश में अभी लोकसभा के चुनाव चल रहे हैं मैं सभी मतदाताओं से भी अपील करता हूँ कि लोकतंत्र के इस उत्सव में अपने मताधिकार का प्रयोग करें मैं इस अवसर पर महाराष्ट्र की जनता से एक नए समृद्ध और मजबूत महाराष्ट्र के निर्माण के लिए एक साथ आने की अपील करता हूँ महाराष्ट्र दिन के इस अवसर पर राज्य की जनता को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र माननीय राज्यपाल महोदयांच्या संबोधनाचा मराठी अनुवाद श्रीमती मनीषाकर संत आणि समाज सुधारकांच्या महाराष्ट्राच्या या पवित्र भूमिका वंदन करून पासष्टाव्या महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्रातील जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्राणांचे बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना मी भाव भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन देखील आहे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या उभारणीमध्ये कामगारांचे बहुमोल योगदान आहे त्याबद्दल मी त्यांना त्यांचे अभिनंदन करतो आजच्या उत्कृष्ट संचलन सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व दलाच्या जवानांचे मी अभिनंदन करतो बंधू आणि अंधश्रद्धा निर्मूलना करता आपले आयुष्य वेचणाऱ्या ध्येयवादी नेत्यांचा महाराष्ट्राला मोठा वारसा लागला आहे हे आपले भाग्य आहे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्री शाहू महाराज भारतरत्न डॉक्टर औचित्यपूर्ण ठरले महाराष्ट्राच्या विविध नेतून संपूर्ण भारताचे दर्शन घडत असते देशातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेल्या राज्यांपैकी महाराष्ट्र हे एक राज्य आहे जगभरातील विद्यार्थी संशोधन आणि अभ्यासक त्यांना आकर्षित करणारी उच्च दर्जाची अनेक विद्यापीठे आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक संस्था आपल्या राज्यात आहेत महाराष्ट्राला मोठी संत परंपरा आणि सांस्कृतिक वारसा लाभला आहे विस्तीर्ण असे विलोभनीय समुद्र किनारे वने गड किल्ले नदी खोरे आणि यामुळे आपले राज्य नैसर्गिक सौंदर्याने समृद्ध झाले आहे विपुल जैव विविधतेने नेोबा अभयारण्य सर्वाधिक भाविक ठिकाणांपैकी एक ठरलेले आहे महाराष्ट्राची भौगोलिक स्थिती औद्योगिक विकासाला पोषक अशी आहे देशातील तसेच विदेशी गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र नेहमीच गुंतवणूकदारांच्या आकर्षणाचे केंद्र राहिले आहे आपले राज्य देशाचे आर्थिक शक्ती केंद्र असून देशाच्या पायाभूत विकासात महाराष्ट्राने नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली आहे महाराष्ट्र हे शेती औद्योगिक उत्पादने व्यापार आणि दळणवळण क्षेत्राच्या बाबतीत देखील देशातील आघाडीच्या राज्यांपैकी एक आहे महाराष्ट्राच्या विकासात मुंबईचे मोठे योगदान राहिले आहे इथे बहुसंग बँका उद्योग समूह आणि वित्तीय संस्थांची मुख्यालय आहे भारताचा सर्वात मोठा शेअर बाजार आणि जगप्रसिद्ध अशी चित्रपट नगरी देखील त्याच शहरात आहे मुंबई हे भारताच्या महत्वाच्या बंदरांपैकी एक आहे इथून मोठ्या प्रमाणावर विदेशी व्यापार चालतो औद्योगिक उत्पादने आर्थिक आणि सेवा क्षेत्रातील हे एक महत्त्वाचे केंद्र आहे त्याचबरोबर पुणे नागपूर कोल्हापूर नाशिक छत्रपती संभाजीनगर अंमलबजावणी व उद्योग व्यवसायांना सायबर सुरक्षित सेवा देण्यात महाराष्ट्र आघाडीवर आहे उद्योग पुरोगामी व्यवहारिक आणि अत्यंत कठोर परिश्रम करणारे नागरिक

एक नवीन समृद्ध तो बलशाली असा महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्र येण्याचे सर्व नागरिकांना मी आवाहन करीत आहे एक एकदा महाराष्ट्र स्थापताना दिनाच्या या प्रसंगी महाराष्ट्राच्या जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो जय भिल्ले जय महाराष्ट्र